रोड हादसनि खां बचा ऐं ट्रैफ़िक कानून जी आगाही लाइ मोटरवे पुलिस सखर सेक्टर, सेक्टर तरफ़ां मिरहान इंजीनियरिंग यूनिवर्सिटी कैंपस ख़ैरपुर में रोड सेफ्टी सेमिनार करायो जंहिंजो मक़सदु शागिदनि खे एहतियाती उपान ज़रिए इम्कानी रोड हादसनि खां बचाउ ट्रैफ़िक क़ानून खां बाबति आगाही ॾियणो हो सेमिनार में यूनिवर्सिटी जे प्रोफेसरनि शागिर्दनि जे वॾनि खे शिरकत कई मौक़े ते मोबाइल एजुकेशन सखर सेक्टर जे ऑफिसरनि शिरकत कंदड़ ॿुधायो पाकिस्तान में बीमारी जंग ऐं दहशतगर्दी में एतिरियूं जानियूं ज़ाहिर नाहिनि